जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज मैं लेके आए हूँ आप मन बर दम आलू की रेसिपी। तो आप मन तो आलू तो रोज खाए हो, हमेशा खात हो, फिर ए तरीका से खा के देखो आलू की रेसिपी, आप मन अच्छा लगही। तो चलो दम आलू बनाए बर हमन आलू ल उबाल लेथन। एदे कुकर में डाल के उबालबो संगवारी हो। एला गैस में चढ़ा देथन। एती हमर आलू भी उबल गे। अब एमा कढ़ाई चढ़ा के तेल दे देथन। एमा डालबो हल्दी। फिर हमन आलू ला एक एक करके तल लेबो संगवारी हो। एदे जितना आ सके उतना डाल देथन कढ़ाई में। हल्दी डाले से हमर आलू चिपके नहीं, कलर भी अच्छा आथे आलू के। चिपके नहीं हमर आलू हा। एला अच्छा से तल लेथन। ये देखो, लाल हो गे हल्का। लाल हो गे। देखो, एदे कितना मस्त दिखत हे। त हमर आलू भी एदे तला गे संगवारी हो। अब एला निकाल लेथन हमन ह। अउ आलू मन ला अइसने तल लेथन संगवारी हो, एदे सब आलू ला। ये रेसिपी ला अपन जरूर ट्राई करहू संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। अब हमन मसाला बनाए बर लहसुन, प्याज अउ टमाटर ला पीस लेथन संगवारी हो। मिक्सी के जार में डाल देथन, तहन पीस लेबो हमन ह। आप मन एम जीरा भी डाल सकथव, मैं जीरा नहीं डाले रहेंव। ये देखो, पिसा गे हमर मसाला ह। अब हमर आलू भी तला गे हे, त निकाल लेथन आलू ला। आलू ल पूरा निकाल लेथन संगवारी हो। अब एमा हमन डालबो जीरा के फोरन, तेज पत्ता। एला अच्छा से लाल होवत ले भून लेथन संगवारी हो, ज़्यादा नहीं जलाना है, लाल ही करना है, एकर टेस्ट अच्छा आथे। आप मन एमा खड़ा मसाला भी डाल सकथव, जितना भी है। अब एमा डालबो हमन पेस्ट ला। ये पेस्ट ला भी अच्छा से भूंज लेबो संगवारी हो, एदे मिक्स कर लो। ओकर बाद डालबो हमन स्वाद अनुसार नमक, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर और धनिया पाउडर दे। एला अच्छा से भूंज लेबो। मसाला अच्छा भुंजाथे तभे स्वाद आथे। अब एमा डालबो हमन पानी। अब आलू ला भी हमन काट लेथन संगवारी हो, ज़्यादा बड़े हे ओला हमन दो टुकड़ा, तीन टुकड़ा कर लेबो और छोटे-छोटे बस बीच से बस कट कर लेबो। ये देखो, बीच से बस कट करना है, ज़्यादा छोटे नहीं करना है। बड़े आलू मैं काटत हँव संगवारी हो, ज़्यादा बड़े अच्छा नहीं लगय, ओमा रसा भी नहीं घुसय। त एदे हमर पानी हे भाई डबकत हे, आलू डाल लेथन अउ मिक्स कर लेथन संगवारी हो। देखो एदे अच्छा से एदे चूर गे कतना मस्त। अब एमा डालबो हमन धनिया पत्ती अउ गरम मसाला। अच्छा से मिक्स कर लेथन। अब हमन एला उतार देथन। ये देखो कतना मस्त दिखत हे। आप मन ये रेसिपी जरूर ट्राई करहू संगवारी हो, इतना मस्त दिखत हे। अउ दिखे में भी अच्छा हे और स्वाद भी अच्छा लगिस संगवारी हो एकर। अच्छा लगिस। अगर ये वीडियो अच्छा लगी आप मन ला तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, ताकि अउ नया नया वीडियो आप मन बर मैं